नीरो आसमान। जामशोरे जो हुस्न कैद कादम थी सघंदी, हासिल जे दायरे में या क्लासन में वरी। शाम थथड़ी हीर सूरज मोकलाए जीअं थो, लानते निकरी अचनि थियूं कई गुलाबी छोकरियूं। कंहिंजे हथ में गुल सुरहा प्यार जा, कंहिंजे हथ में खूबसूरत डायरी। कावरी थी पाण उते जूस शीशे जे गिलासन में पई। चंड पिण पासा वराए आरसी अंदाज में रोशनी ओतण लगे थो। प्यार जे हिन बहस ते चूड़ियूं चुनरी वाह मेहंदी प्यार खुशबू। लान ते वेठल समूरा छोकरा ऐं छोकरियूं सोचण लगन था, कोतर जे वाव जा वींदो हलियो, लाड़ दे कोई लॾे वींदो हलियो, यादगिरियूं सभु छॾे वेंदो हलियो। माज़ी कंहिंखे छा ॾिनो, हाल भी हाणे वञे थो गुज़रंदो। मुस्तक़बिल लाइ सोच जे गॾिजी खणी चंड तारा नीरो आसमान। प्यार जे हिन बहस में गुम थी विया, ॼण त गहरी निंड आ, ॼण त हिकिड़ो ख्वाब आ, ख्वाब अहिड़ो। फर्श ते हथ मां किरी पए जीअं शीशे जो गिलास, ॼण त भाकुर पाईंदे या छॾाईंदे शर्म मां ओचितो चूड़ियूं टुटनि। ख्याल कई लामारा ॾे ज़हन जे आबुर मथां हर हर अचनि था। काश शामूं जाम शोरे जूं सदाई थदड़ी थदड़ी वाव सां गॾु। काश शामूं जाम शोरे जूं सदाई प्यार जग में वधाईंदियूं रहनि, प्यार जग में वधाईंदियूं रहनि।